स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव, निरहुआ और अक्षरा सिंह की ओर से। आप लोग के बता दी कि सुशांत सिंह के मौत के मामला करीब 3 महीना बीत चुकल बा और एकर केस सीबीआई हैंडल कर रहल बा। और यही बीच में रवि किशन जी ड्रग्स के लेके एगो बयान देले रहे जौन की काफी जबरदस्त और बहुत ही शानदार रहे। जौना के पलटवार में जया बच्चन रवि किशन जी पर काफी बड़ा और गंभीर आरोप लगैले बाड़ी। जौना में उ कहले बाड़ी कि रवि किशन जी जौना थाली में खाले उहे थाली में छेद करेले। ई बात के लेके बॉलीवुड और भॉलीवुड में काफी ज्यादा तनातनी चल रहल बा। और आज रवि किशन जी के सपोर्ट में दिनेश लाल यादव जी और अक्षरा सिंह जी एक साथ रिपब्लिक भारत से लाइव आ रहल बाड़े, जौना के आप लोग शाम 7 बजे से लाइव देख सकेम। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी। और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।